Assalamu alaikum. Hope you all are doing well. So today I will tell you about the things you must carry while when you are leaving from Cyprus. The things that you carry, like if you are traveling to Schengen zone, you are understanding according to my context of my video. मेरी वीडियो जिस बारे में होती है आपको पता है, तो आप जब साइप्रस लीव करें तो आपके पास कौन कौन सी चीज़ होनी चाहिए। सबसे पहले जब एयरपोर्ट पे आप जाते हैं तो आपके पास सिर्फ पासपोर्ट और पिन कार्ड होना चाहिए, ठीक है। पासपोर्ट और पिन कार्ड, और आप अपना टिकट लेके जाते हैं, ठीक है। आपके पास टिकट, उसके बाद होटल बुकिंग और ट्रैवल इंश्योरेंस, ये दो चीज़ें होनी चाहिए मकदूनिया के लिए। तो जब ये चीज़ें आपके पास होती हैं तो आपकी हमारी टिकट थी विज़ एयरलाइन की, तो हम लोग लारनाक एयरपोर्ट पे गए हैं ये चीज़ें डॉक्यूमेंट्स लेके। तो लारनाक एयरपोर्ट पे उन्होंने पहले जो सा काउंटर होता है एयरप्लेन वाला काउंटर जहाँ पे विज़ एयरलाइन लिखा होगा, तो जब आपकी बोर्डिंग स्टार्ट होगी आपने वहाँ पे जाना है, तो वो आपको ना बोर्डिंग पास दे देंगे। आपसे वो पिन कार्ड चेक करते हैं। पिन कार्ड आपका ना मस्त 3 मंथ वैलिड होना चाहिए। अगर 3 मंथ वैलिड नहीं है तो वो आपको फ़्लाई नहीं करने देते विज़ एयरलाइन वाले। किसी और कंट्री से, किसी और एयरलाइन से वो मे भी करने दें, लेकिन विज़ वाले नहीं करने देते। बहुत से ऐसे लड़के जिनकी 3 मंथ से ना कम थी पिंक, तो उन्हें नहीं फ़्लाई करने दे रहे थे। तो उसके बाद आप लोग आगे चले जाते हैं बोर्डिंग पास लेके, तो उससे पहले इमिग्रेशन काउंटर आता है, वहाँ पे आपसे 1-2 क्वेश्चन भी पूछते हैं। आपका पिन कार्ड भी चेक करते हैं कि क्या है, आप इधर क्या करते हैं, 1-2 क्वेश्चन आपसे पूछ लेंगे। उसके बाद क्लियर हो के बस आपने वेट करना है फ़्लाइट का। अपने जब आपकी फ़्लाइट का वेट कर रहे होंगे तो फ़्लाइट का आपने वेट करना है। वहाँ से आपका जो सी फ़्लाइट होती है उसमें मैक्सिमम ना पीछे हैंड बैग जो सा होता है वो सिर्फ आपको अलाउड होता है। जो सा आपने पीछे बैग पहनना होता है सिर्फ वो आप लेके जा सकते हैं। तो उसमें ऐसा होता है कि उसमें कौन कौन सी चीज़ें आपने लेकर जानी हैं और कौन कौन सी चीज़ें आप नहीं लेके जा सकते। तो वो एक छोटा सा बैग होता है, उसका आपको एक जगह से एयरपोर्ट पे बनी होती है, मतलब फ़्लाइट में एंटर होने से पहले, जिसमें आपने उस बैग को फ़िट करके चेक करना होता है और उसका वेट करके कि ये पूरा आ रहा है या नहीं। तो अगर आप लोग बाय एयर जाते हैं आगे, तो फिर तो आप हैंड कैरी बैग जो सा है ना कैरी वाला बैग वो साथ लेके जाएं, जिसमें आपका 5-6 किलो 8-10 किलो वज़न हो। लेकिन आपने बाई टैक्सी अगर जाना है तो फिर आपने ऐसी कोई चीज़ नहीं लेके जानी, आपने सिर्फ पीछे बैठने वाला बैग लेके जाना है। तो अक्सर लोग पूछते हैं बैग में कौन कौन सी चीज़ें होनी चाहिए, क्या क्या लेकर जाएं, तो वो मैं आपको बताता हूँ। सबसे पहले बैग में ना आपके पास नॉर्मल मौसम में भी जाएं तो आपके पास ठंड होती है, आपके पास एक ना चादर होनी चाहिए जो आप ऊपर कर सकें या कहीं पर भी आप ले सकें। और आपके पास 2 ट्राउज़र आप रख लें और 2 शर्ट, और एक आपके पास ऐसी शर्ट या जैकेट हो जो कांटों वगैरह को लगे, तो कांटे ना मतलब कि आपको चुभे वगैरह ना। और आप एक जॉगर रख लें और 3-4 जुराबे रख लें बस। और सबसे ज़रूरी चीज़ जो सी आपने रखनी है वो है पावर बैंक और मोबाइल का एक पावर बैंक और 2 लीड आपने साथ ना अपने रख लेनी है। ये बहुत ज़रूरी है, बहुत ज़रूरी है। और मोबाइल अपना रख लेना है। इसके अलावा जो सी सिम होती है वो हर कंट्री में ना आपको मिल जाती है। आप मकदूनिया से इंटरनेशनल सिम ले लें, वो आगे तक चलती रहती है। तो मकदूनिया से आप इंटरनेशनल सिम ले लेंगे, वो चलती रहेगी, वो आपको सिम का मसला नहीं आएगा, इंटरनेट आपके पास अवेलेबल होगा, आप हर वक्त कॉन्टेक्ट में रह सकते हैं, आपको कोई मसला नहीं होगा इस लिहाज से। और उसके अलावा आप अगर जो सा मतलब कि रास्ते पे लड़कों की क्या कंडीशन थी, सब हालात सारे नॉर्मल ही थे। जहाँ पे जाते हैं ना बेसिकल मसला होता है वो होता है बोस्निया से क्रोशिया, वहाँ पे 5-6 घंटे चलना पड़ता है। बीच में वहाँ पे कोई दुकान, कोई सुनसान जंगल टाइप ही होता है, वहाँ पे कांटों वाला रास्ता भी आता है, एजेंट पुलिस से बचा कर भी चला रहे होते हैं इस तरह करके ना। तो वहाँ पे हमने ये कोशिश करनी है कि ग्रुप से बाहर भी नहीं निकलना और ग्रुप को छोड़ना भी नहीं है, कोशिश करनी है ग्रुप के साथ रहना और ज़्यादा आगे भी नहीं जाना। आगे जाएंगे एजेंट आपको कहेगा ये चीज़ पकड़ लो, वो कर दो, ऐसे कर दो, तो वो आपने थोड़ी एहतियात करनी है। वैसे रास्ते पे पानी पीने वाली जगह आती है। तो बोस्निया में जब आप स्टे करते हैं ना, तो वहाँ पर ना
تو جب آپ لوگوں نے بوسنیا میں اسٹے کیا ہوتا ہے تو آپ کو ایجنٹ نا آپ کو کچھ چیزیں بتاتا ہے جو وہاں پہ نا، بلکہ وہ 50 یورو سب سے لے کے وہ کچھ چیزیں لے آتا ہے. ان چیزوں میں کیا کیا ہوتا ہے وہ میں آپ کو بتاتا ہوں. اس میں چاکلیٹس ہوتی ہیں، کوئی کیک وغیرہ ہوتے ہیں، کیک کے علاوہ بسکٹ ہوتے ہیں، بریڈ ہوتی ہے. مے بھی ایک دن آپ کو 1 یا 2 دن اسٹے کرنے پڑ جائیں. وہ کوشش کرتے ہیں کہ پہلے دن ہی آپ کو نکال دیں، لیکن کیا پتہ اسٹے کرنا بھی پڑ جائے وہاں پہ جنگل میں، تو اس کے لیے کھانے کے لیے ہوتا ہے. پانی کی 1-2 بوتلیں رکھ لیتے ہیں اس طرح کر کے نا، یہ چیزیں ساتھ میں ہیل وغیرہ اور یہ ڈرنکس رکھ لیتے ہیں. وہ 50 یورو سب سے لے کے جاتے ہیں. اور سلیپنگ بیگ، آپ نے سلیپنگ بیگ اور اپنا بیگ ڈال کر آپ لوگ بس یہ چیزیں لے کر آپ نے نکل جانا ہوتا ہے. پاور بینک آپ نے سب سے پہلے سب سے ضروری چیز ہے جو آپ نے یاد رکھنی ہے. اور اس سے ضروری یہ ہے کہ آپ سبسکرائب کریں اس چینل کو تاکہ آپ کو انفارمیشن مل سکے. یہاں پہ اٹلی میں ڈاکومنٹس کے حوالے سے ابھی میرے بھی ساتھ ڈاکومنٹس کافی بن چکے ہیں، تاکہ میں آپ کو انفارم کروں کہ کون سے ڈاکومنٹس کیسے بنوانے ہیں، یہاں پہ کتنا ٹائم لگ جاتا ہے. تو سب بھائی کائنڈلی سبسکرائب کریں اس چینل کو اور لائک کریں، شیئر بھی کریں. تو وہاں پہ آپ نے نا، تو وہاں پہ یہ چیزیں آپ ساتھ آپ کے پاس ہوتی ہیں کھانے وغیرہ کی. وہاں پہ راستے پہ چشمہ وغیرہ بھی ہوتا ہے، بہت صاف ہوتا ہے. وہاں سے بھی کئی لوگ پانی ختم ہو جاتا ہے تو ہمارے ساتھ 2 لڑکیاں بھی تھیں. تو ایسا کچھ نہیں ہوتا، وہ اپنے راستے چل رہی تھی، لیکن یہ ہے کہ ان سے چلا نہیں جا رہا تھا. بڑی مشکل سے نا انہیں ایجنٹ چلوا رہا تھا، کیونکہ 6-7 گھنٹے اکثر بیچ میں ریسٹ کروا کے وہ چلواتے ہیں. تو وہ ٹائم کافی لگ رہا تھا، وہ بہت آہستہ چل رہی تھی. اور جو ان سے لوگ نارملی صحیح چل سکتے ہیں ان کے لیے مشکل نہیں ہوتا کیونکہ چلنا اتنا مشکل نہیں ہوتا، بھاگنا ہو تو پھر بھی بات ہے. تو کہیں ایسے لڑکے سے جن سے بالکل چلا نہیں جا رہا تھا، بہت مشکل سے وہ بیچارے چل رہے تھے. لیکن وہ کہتے ہیں نا کہ پہنچ ہی جاتا ہے بندہ، اتنا مشکل نہیں ہوتا. چلتے چلتے دوڑنا تو ہوتا نہیں ہے. جب جہاں پر کسی کو سانس چڑھ جائے وہاں پہ وہ رک جاتے تھے، پانی پئیں، آپ 4-5 منٹ بیٹھ کے ریسٹ کر لیں. تو یہ چیزیں تھیں جو سب وہ ساتھ لے کر جانے والی چیزیں تھیں. سائپرس سے آپ آتے ہیں ایزیلی. اور اگر آپ بائی ایئر آتے ہیں تو آپ اپنا جو سا بیگ ہوتا ہے نا، ٹرالی والا بیگ، وہ بھی لے کے آ سکتے ہیں، کیونکہ وہاں سے آپ کو ایشو نہیں ہوتا. آپ نے بائی ایئر ہی جانا ہوتا ہے تو وہ آپ کیری کر سکتے ہیں، زیادہ مسئلہ نہیں ہوتا اس میں. تو یہ چیزیں تھیں جون سی چیزیں ہم ساتھ. کئی لوگ پوچھتے ہیں ایکسپینس کتنا آیا ہے. کافی دفعہ میں نے ویڈیو میں بتایا کہ ایکسپینس آپ کا 4000 سے لے کے 5500 کے درمیان یہ ایکسپینس ہوتا ہے. ڈپینڈ کرتا ہے آپ کے اپنے کانسیکوینسز کے اوپر کہ آپ کس کنڈیشن میں فال کر دیں. تو یہ چیزیں تھیں، میں نے سوچا آپ کو گائیڈ کر دوں. اوکے، اللہ حافظ.